भैया हम गायक कलाकार अनिश राज आप लोगों से हाथ जोड़ के विनती करतानी। वार्ड नंबर 15 दवारिया 7 क्षेत्र से जिला पंचायत पद के प्रत्याशी सुदामा यादव को भारी से भारी मतों से विजयी बनाया। सुदामा यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, सुदामा यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। श्रीमान सुदामा यादव मांगे आशीषवा दोनों हथवा जोड़ी हो, दोनों हथवा जोड़ी हो। जिला पंचायत के हवे प्रत्याशी दीह ध्यान इनका ओरी हो। जाने भूलई हो इनके सोरी भइल बा गाँव नगर चारों। सुदामा यादव के जीतई ह इनके ना बाटे कोनो जोड़। जिला पंचायत बनई ह इनके ना बाटे कोनो जोड़। सुदामा यादव के जीतई ह। पूरा लॉकडाउन गाँव होके चाहे टाउन, सेवा सब कई कईले जनी होके दीह डाउन, जनी होके दीह डाउन। सुना पूरा लॉकडाउन गाँव होके चाहे टाउन, सेवा सब कई कईले जनी होके दीह डाउन। गाँव के शान हवे सच महान हवे होके न दीह कमजोर। सुदामा यादव के जीतई ह इनके ना बाटे कोनो जोर। जिला पंचायत बनई ह इनके ना बाटे कोनो जोर। सुदामा यादव के जीतई ह। सबक चहेता गाँव घर के ही नेता, सेवा सब कई कईले इहे बनी है विजेता, इहे बनी है विजेता। हमें सबके चहेता गाँव घर के ही नेता, सेवा सब कई कईले इहे बनी है विजेता। दिहे रोजगार केहू रही ना बेकार केहू गिरी ना अखिया से लोर। सुदामा यादव के जीतई है इनके ना बाटे कौनो जोर। जिला पंचायत बनई हो इनके ना बाटे कौनो जोर। सुदामा यादव के जीतई है।